संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं अभी एक जगह हूँ जहाँ पे गाड़ी रिपेयरिंग होथे, लेकिन ये गाड़ी ला आप मन देख सकत हो कैसे कंडीशन हो गए हे। एक जमाना में जब एकर मालिक ह नवा नवा ले रिस होही, तेन टाइम में खूब मजा करे हे गाड़ी में बैठ के। और अभी कंडीशन आप मन देख सकत हो कतना खतरनाक हो गए हे। और पीछे आप मन अगर देखू त हंसती है पगली, अरे बाप रे, ए ददा रे, हंसती है पगली, ए ददा रे। अउ अगर मैं बात करौं ये बोरिंग के, त एक जमाना में जब बोरिंग चलय ना, त ये टाइम में पानी भरइया मन के लाइन लगे रहय और बोरिंग के पानी मतलब शुद्ध पानी रहय। तो यही चीज अगर हमन देखबो एती बर भी बोरिंग और ये मतलब सब सारा चीज ला। बढ़िया पोस्टर लगे हे हमन के पिक्चर के। एती बर हैं? ये देख तो, जेन पोस्टर में दिखत हे, तेने आदमी मन कस मोला दिखत हे। अरे, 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 कोन? ते तो ये पोस्टर वाले कस दिखत हस ते। हाँ, कैसे? हैं? हाँ। मोला थोड़ा से ये लगत हे, मतलब डुप्लीकेट तो सब नहीं होत, इसे लगत हे। चिमट के मैं देख सकता हूँ ना, वो जो पिक्चर में छू के देख ले भैया। ए ददा रे। आय? ए ददा रे। ए ददा रे, एती बर हे? हाँ, अरे चिमट में। ये इही हरे का? इही, इही। इही हरे। मुंह लगा तो उसने दिखा। चिमट के देखो का? हाँ। ए ददा रे, कैसे चिमटता जोरदार? सही हरे, ओरिजिनल हरे, ओरिजिनल हरे। यहू हवे का? हाँ, ए दे, ए दे। दे हरे? हाँ। तो चश्मा लगा हे मत हे। आँखी आए मत तो रहा चश्मा लोग कर। मोला अब समझ में आ गया कि जो पोस्टर लगे तेनेच हरे इही मन हा। तो एमन कोन कोन हरे? चलो इखर मन से अपन बात करथन एक एक करके। सबसे पहले ये जो बड़का दिखत ना, तेखर से पहली बात करथन जी। तो संगवारी हो, ये रहिसे थोड़ा मजाक के बात। और ये जो फिल्म है, जानत हो का लिखा है टाइटल, ए ददा रे, और जैसे चिमटात रहे तैसे कहा दिस ए ददा रे करके। तो ये आथे कब? 30 अगस्त को आवत हे संगी हो। जी, जी, जी। देखे जरूर जाना है। तो देखे बर तो जानाच हे, लेकिन ओखर पहली मैं बताना चाहता हूँ, ये हरे आनंद मानिकपुरी जी, the ADM production के ऑनर, और ये फिल्म के कहानी घलो लिखे हवय, हीरो घलो हरय, और ये मा सह निर्माता घलो हवय, और बहुत अकन अउ लंबा लंबा हवय, तेला आप पिक्चर जब देखू ना, टाइटल वाइटल लिखाही, तेला सब चीज बताना है। लेकिन पिछले फिल्म लेके आ रही सरई, ओमे का सुग्घर जंगल में कहानी रहिस हे, जंगल के साथ साथ ओमे हॉरर भी रहिस हे, मैसेज भी देत रहिस हे, मतलब कॉम्बिनेशन ऐसे रहिस हे कि आप ला भरपूर पैसा वसूल जो फिल्म बोलथे वैसना दे रहिस हे। ये फिल्म में का का होने वाला है, कैसनहा है, यहू दरी लगथे मोला कि सामाजिक संदेश के साथ साथ मनोरंजन के खजाना है। त का कहना चाहू दर्शक मन से? सबसे पहली नाम, नाम जो होथे टाइटल पिक्चर के अलग ही पहचान होथे। पिछले बार सरई रहिस हे, ए दरी ए ददा रे, जो कि आदमी मन बोलचाल के भाषा में एकदम से आसान भाषा में कह देथे, ए ददा रे, कुछ भी होथे। कैसे रखे हो आप? दरअसल जब भी मैं कहानी लिखता हूँ तो, और जब ओकर टाइटल डिसाइड करता हूँ, तब मैं ये कोशिश करता हूँ कि वो पूरा कहानी ला डिफाइन कर सके वो टाइटल हा। जी। जैसे कि पिछला पिक्चर रहिस हे हमन के सरई, तो सरई सब ला लगत रहिस हे वो पेड़ के नाम है, परंतु एक्चुअल में जंगल रहिस हे, जहाँ पूरा सस्पेंस क्रिएट होए रहिस हे। वैसे ही अब ये कहानी मैं लिखे हूँ, अब कहानी 2 साल पहले के रहिस हे, लेकिन जब अभी बनाना मैं शुरू करे हूँ, तब मैं ये सोचे हूँ कि एकर टाइटल इसे का रखे जाए, जेन म ये पूरा पिक्चर डिफाइन भी हो जावे एक शब्द में, साथ ही साथ एमा हॉरर भी रहे, कॉमेडी भी रहे और सस्पेंस भी रहे। तो इसे का सब इत्तेफाक से हमर छत्तीसगढ़ में एक शब्द हवय, जेला हमन सब में यूज करथन, डराथन तभो ले यूज करथन, कुछ खुदा के तभो ले यूज करथन, और कॉमेडी में तो यूज करबे करथन, वो शब्द रहथे ए ददा रे। तो मैं कहे क्यों ना ए ददा रे ही पिक्चर के टाइटल रख दिया जाए, और ये पिक्चर ला डिफाइन करत हे ए ददा रे हा। अपन पिक्चर जब देखिहा तो आपो के मन के मुंह से निकल जाही, ए ददा रे। ए ददा रे। त ये जो हमन, आपके जो टीम है, एकर पहली हमन मनोज भैया ला जानथन, बाकी मिथुन, छत्तीसगढ़ के मिथुन ला जानथन, लेकिन संजय, मुकेश भाई पिछले फिल्म में भी बहुत अच्छा रोल करे रहिस हवय, और ये मन शायद एकर पहली भी करे हे। तो एक एक करके हमन थोड़ा पहली नाम ला जान लेथन, काबर कि बहुत झन मन नहीं जाना है, महू थोड़ा एक आध झन के नाम ला भूलत हूँ। जी। जय जोहार संगवारी हो, मोर नाम अमन कांत हे। अमन कांत, त बढ़िया ना, हमला काबर बताथस? ए ददा रे। ये हरे। का रे? अब आवाज से ही जान डरे हो मोर नाम का है, मिथुन। हाँ, तो वैसे बताना भैया, बताना जरूरी है ना। अरे, मोर नाम तो मिथुन हवय, असली नाम नौरंग यादव, लेकिन ए बार मिथुन के अलग ही स्टाइल देखे बर मिलही। बाबा बनाए अपन। ये चुटैया लेके का करत हस? कहाँ तो चुटैया मन कहाँ है? ओला घर में रख दे, तिजोरी में, वो मुसवा कुतर दे थोड़ा से। थोड़ा थोड़ा मुसवा कुतर दे कहा थे। तब मुकेश भाई, का कहना है? जय जोहार संगवारी हो, नाम बता अपन, मैं नहीं बताऊँ। यादव। मुकेश यादव। जी। देख सकते हो, एकर नाम मुकेश यादव है। मनोज भैया है, बहुत कंजूस आदमी है, बहुत ज्यादा कंजूस आदमी है। ये बीइंग छत्तीसगढ़िया म कंजूसी के हद कर दे है। चाय में माछी परे थे, तेन अइसे चूसथे, ओकर चाय लेकर। हैं? अरे। अतना कंजूसी झन करे करन भैया। नहीं भैया, वो तो रोल करे हम, उतना कंजूस नहीं हूँ। हकीकत में हो के नहीं कंजूस? नहीं हूँ, चला आप मोर संग खाना खाए बर। ये जब इंटरव्यू बर आ रहिस ना अभी ऊपर में, तो लुंगी पहिन के आ रहिस हे। और जब इंटर होत हे, अइसे कहत हे, तभी जींस लगाइस हे और जूता ल भुला गे ओती बर, चप्पल पहिन के आए। है ना? कैसे करबे? सही बात हरे नहीं? वो धरे लगथे ना, तो साल साल चलाना है, खिया जी। त ये फिल्म ए ददा रे में आपके किरदार कैसना है और जनता ल कैसे हंसाहू आप मन? आनंद भैया आपके लिए का किरदार सोच के लेके आए? पहली बता देता हूँ संगवारी हो कि मोर नाम मनोज यदु है। सही में? ए ददा रे तो नहीं है? नहीं, अउ ये पिक्चर में पात्र में नाम है मोर गोलन। हाँ। गोलन एक झन गांव के आदमी हरे। हाँ। अउ वो समझ ले अहम पात्र हरे गांव के, मतलब अहम आदमी मन हरे ओमन, हाँ। सबसे बुजुर्ग आदमी? नहीं, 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 वो गांव मतलब जो भी घटना उटना घटथे ना, तो ओमन बिल्कुल रही हो। अच्छा। हाँ, मतलब गांव में, हाँ। आई विटनेस रहिथे हर समय। हाँ, गांव के जेन चौक चौराहा में बैठ के ताश फेंकइया नइ रहिथे। हाँ, गप मरइया। गप मरइया, सीसीटीवी कैमरा। इकर बस काम धंधा नहीं है, है ना? कंजूस के बाद में फोकटिया आदमी बने। हाँ, त एमा मोला वही रोल करे हूँ। आनंद भैया मोला ना बहुत अच्छा रोल दे हे। अब एक ठो खास बात, हाँ। ये है समझ ले छत्तीसगढ़ में मोर पहली छत्तीसगढ़ी फिल्म हरे। अउ मोर मतलब बड़े पर्दा में पहला आवत हूँ मैं, पहली बार। पहला आवत है तो पार्टी दिही बाद में ना। हाँ, बिल्कुल। जी, आप भाई, आप। तो जय जोहार संगवारी हो, मोर नाम है चंदन कुमार पटेल और मोला फिल्म में जो कैरेक्टर मिले है ओखर नाम है खिलावन, एक दरुहा के रोल मिले है। तो मैं एक ठो आप मन ला, आप सब दर्शक मन ला डायलॉग सब ला मतलब पी पी के खिलावत रहिथे। नहीं, नहीं, वो नॉर्मल एक्टिंग है वो। हाँ। तो आप मन ला मैं एक ठो डायलॉग बोलना चाहूँ। तो जब गोलन काका बने हे भैया, मनोज भैया। दोनों के जोड़ी रहिथे का? हाँ, हाँ, दोनों के जोड़ी गोलन खिलावन। एकरे सेती मन इंटरव्यू जब देवत हे ना, तो अपन जोड़ी लेती बस संभाल के रखे। और एक चीज ये बीच में एंटर करना चाहता हूँ, हीरो के जोड़ी है नहीं दिखत है हीरोइन है, लेकिन बाद में पूछबो एला ब्रेक में। तो एक ठो डायलॉग बोलना चाहता हूँ आप सब दर्शक मन ला, हमार सीजी नरेश के। तो भैया हमन बोलथे, "अबे का का बकवास करत हस?" तो मैं बोलता हूँ, "ए ददा रे, सुरता झन देवा गोलन काका, नहीं तो एच में चिरक डारहूँ।" ये चिरके वाला सिस्टम का है? मतलब जो घटना घटे रथे ना, भूत उत देख डारथन। अच्छा। तो सब चीज ला हमन गाँव वाला मन ला बतात रथन कि ऐसे ऐसे घटना घटे। हाँ। तो गोलन काका ह बताथे, तो मैं बताथों कि सुरता करथन रथिया ला कि ये घटना घटे तो सुरता झन देवा, नहीं तो नईच में चिरक डारहूँ। ये एक ऐसा डायलॉग है। क्या बात। तो वैसना कॉमेडी से भरपूर हवय। अच्छा, ये कहानी हमन जैसे अभी बताएन कि सरई में ऐसी ऐसी कहानी रहिसे, ये फिल्म में अभी का मेन संदेश दिही दर्शक ला और कतका एंटरटेन कर पाही? गाना मन तो देखत हन वायरल हुआ है, है ना? जोर जोर गाना है, सबो झन गाना भी गा के सुनाहू कहानी के बारे में। संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता हवय कि कहानी जो हमन लिखथन एडीएम शो मा, ओमा हमन यही कोशिश रहिथे कि कॉमेडी और मनोरंजन के साथ हमन समाज ला, समाज से जुड़े हुए ही कुछ हमन एक कुछ मुद्दा हो गे, कुछ सीख हो गे, कुछ संदेश हो गे, ये देहे के कोशिश करथन। यहू पिक्चर मा, चूँकि ये भूत, पिशाच, रक्सा, मटिया, एकर कहानी आप मन भी बचपन से सुनत आत हो अपन सियान बुजुर्ग मन के मुंह से, तो वही एक पॉइंट ला लेकर के एक ताना बाना पूरा बने हुए हवय। गीत संगीत अगर बात करी तो गीत संगीत ला आप एकदम ध्यान देथव, काबर कि आपके चैनल भी म्यूजिक वाले है, तो अउ ज्यादा ध्यान देथव कि दर्शक कैसना हर चीज ला पसंद करथे, ओकर बारे में आपके का कहना है, कैसे टाइप के आप तैयार करे और गाना मन वायरल वायरल चलत हे? गाना ला लिखे हे भाई राहुल डड़सेना भाई हा, मोनिका जी हा म्यूजिक वगैरह और तोशान भाई मन म्यूजिक वगैरह दिए हे। तो एकर टाइटल ट्रैक के थोड़ा सा कहानी बताता हूँ मैं। जी। राहुल भाई ला बुलाए मैं, मैं कहे कि मैं पूरा कहानी ला बताएं पिक्चर के और टाइटल बताएं, ए ददा रे ओकर टाइटल है। मैं कहे ये टाइटल ला ले करके गाना बना जेन पूरा पिक्चर ला डिफाइन कर देवय। जी। और गईच राहुल भाई ह मस्त बैठ के एक रात में गाना बनाईच, अगले दिन बर सुनाईच। और यकीन मानबे गाना इतना जबरदस्त बने हे, जेन गाना पिक्चर ला बता दिए कि पिक्चर में का का होवत हे। का का होवत हे। तो और गाना वायरल भी है संगी हो, 1.5 मिलियन व्यू हवय। जी। और 40-45 हजार ओकर लगभग रील्स बन चुके हवय। जी। तो हमन एक साथ ये गाना ला दर्शक मन बर गुनगुनाना सुना सकत हन हमन। आ जाओ भाई सब। थोड़ा एती बर आहू। ए ददा रे, चलो माइक लगे ही। 3, 2, 1। जाने का का दिखत हावय मोला, कोनो नई चिन्हावत हे मोला, कैसे कैसे दिखत हावय जोड़ी, कुछु समझ नई आवत हे मोला, ए जान लेवा हे एकर देखाई जी। ए ददा रे, ए ददा रे, ए ददा रे, मर गेंव नई बाँचों मैं, ए ददा रे, ए ददा रे, ए ददा रे, मर मर गेंव नी बाँचों मैं, ए दादा रे। देख सकत हो संगवारी हो, जाके एडीएम प्रोडक्शन जो म्यूजिक चैनल है, वहाँ पे ये गाना हवय। ओकर अलावा भी बहुत सारा गाना मन आ चुके हैं। कौन बचे रहिसे जेन हा ए दादा रे अपन बारे में नहीं बताइस? सब बता दे। तैं बताया नहीं है संगी। का बतावं संगी हो, ये दादा रे, अब मोर कैरेक्टर में मैं ह एक कॉमेडियन के रोल निभाए हूँ, जे ह पिक्चर में तोतरा है और मोर नाम गौटिया रहिथे पिक्चर में। अच्छा, गौटिया तोतरा पहली बार देखबो। एक आध ठो तोतराई करके बता तो। ता तुन्ना तहा तत्ता है, बता मैं तब तल के देखा दाऊँ। मैं यही तुन्ना तहात हूँ, तोल कलेक्टर तइतना है और दंता ला तइते पतंद आही। तोल एक्टिंग हा और बाकी फिल्म। ए तंगी हो, ए ददा ले पित्तल दे के आना है। 30 तारीख के हमन दब्बो के दम्मो आदमी मन, 30 तारीख के हमन 36 मॉल मा लेबो बिलासपुर के। तंगी हो तब के तब आ दहा। एक ठो गाना सुनना चाहबो तोतरा में। पसंदीदा गाना। कौन सा? कोई भी गाना सुना के तोर मन। हमर सरई के गाना है। नींद नहीं आए तोल तुलता तताए, लाते मा, हाँ, लाते मा, ले दाहूँ तोला भांवल पला के, साथे मा, हाँ, साथे मा, अब तो तोले थंग मोला हे दीना मलना। देख सकत हो, कोनो अगर होहू, जेन मन हा सिंगर के खोज करत होहू, जेन मन हा फिल्म बनाना चाहत होहू, त तोतरा सिंगर अगर आप ला चाहिए, तो ये दे हवय। बाकी कैरेक्टर मन भी अलग-अलग कैरेक्टर में है, है ना? ज्यादा अगर कंजूस चाहिए तभे कैरेक्टर में है, और डरपोकना घलो हवय, हीरो घलो हवय, है ना? और मिथुन के कैरेक्टर में जो छत्तीसगढ़िया मिथुन चाहिए जी। पिछले बार हमन देखे रहेन कि आपके अलग किरदार, ये दरी लंबा लंबा जटा वटा लेके बैगा गुमिया बनत हो, बहुत अलग अलग मंतर मारत हो। जो हमन मंतर हमन ट्रेलर में भी देखे हन, वो मंतर दर्शक मन बर भी सुना देते, कौन सा मंतर है? हाँ, त मंतर ऐसे हवय, अटकन बटकन दही चटाका, हाँ। लोहा लाटा बन के काटा, हाँ। खाल्हे पारा वाले टूरी बम फटाका। सही में बम फटाका है कि बस? वो आ जाथे फ्लो फ्लो में। आ जाथे। अच्छा, जो दर्शक मन हा नहीं आवे, है ना, हमेशा वो बोलथे कि यूट्यूब में पिक्चर ला जैसे रिलीज नहीं हो रहा, ओकर पहली किथे हमन ला मैसेज करथे बहुत जन मन कि यूट्यूब में कब आही, कब आही। अरे भैया, पिक्चर तो सिनेमा हॉल में देखो, त वो घर बैठे जन चाहथे कि यूट्यूब में आ जाए पिक्चर हा, ओकर मन के लिए आप मंतर एक आध ठो मारना चाहो, कैसे मंतर मारो? देखो भाई, हमन बहुत मेहनत से बनाथन फिल्म ला। आप मन ला बस करना का है, बस गाड़ी उठाना है और बाई हवे तो बाई ला धर के आना है और पिक्चर ला टाकीज में देखना है। एखर ले कोई मंतर काम नहीं करे। बस हमन हा, हो, बस अब आप मन ला आना है और घर में कतेक बोर हो जी, यूट्यूब में देख देख के, टाकीज में देखो ना, बड़े पर्दा में मजा आही। ई बहाना बाई ल घलो घुमा लूहू, है नी? क्या बात। मुकेश भाई, का कहू, मतलब, ए दरी जो पिछले पिक्चर से कितना आप बेहतर काम करे हो और काम करे के अनुभव जो टीम वर्क में है, और ये फिल्म कितना दर्शक मन के ऊपर में छाप छोड़ पाही, आपके अनुभव का कहू? जय जोहार संगवारी हो। एखर लिए सर जी ला बहुत बहुत धन्यवाद देथों, हमार आनंद सर ला और मोर मिथुन भैया ला घलोक, जो बहुत सहयोग करिस हे ये पिक्चर में। जैसे आनंद भैया के जो क्रेज बने हे, जिसे पब्लिक ला अच्छा देना है, अच्छा मतलब संदेश देना है, वो चीज़ ये पिक्चर में भी आप ला देखे ल मिलही। जो यूट्यूब में दिखात रहे, ए बार पिक्चर में देखे ल मिलही, जो इतना अच्छा बढ़े हे करके। पिछले बार अपन दोस्त के मदद करे बर वो का का किरदार बन के वो लड़की के साथ मदद करे बर, है ना, बाप बन के जाना, वो कहीं कहीं करना, खतरनाक खतरनाक एक्टिंग करे रहे हो आप मन। पहली बार ओ दरी सिनेमा में आ रहे हो, तो ए दरी लगथे कि ए दरी अउ बवाल मचा देना है। एकदम पूरा फुल बवाल मचाना है। मचा देना है। हाँ। और सब ला कहना है कि ए ददा रे। रे। जी। अउ कोनो ला कुछ कहना है जो दर्शक मन के तक मैसेज पहुंच सके? आप? मैं हा बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ हमारे आनंद सर ला, जेन हा ये पात्र बर मोला चुनिस। अउ धन्यवाद आप मन के चैनल ला भी देना चाहता हूँ, सीजी नरेश ला। अउ एक ठो संदेश देना चाहूँ संगवारी हो कि 30 अगस्त के आप मन हमर मन के टिकट हा ऑनलाइन बुकिंग चालू हो चुके हे। आप मन बुक माई शो में जाके भीड़ भाड़ से बचव अउ टिकट ला अभी से बुकिंग चालू कर सकत हव। जी, जी। अउ पहला शो देखा अउ आनंद लेवा, मजा लेवा, हट के पिक्चर है। आनंद ला लेवा। हाँ। आनंद ला लेवा कहा? बिल्कुल, आनंद भैया ला आनंद में लेवा। जो प्रोडक्शन हाउस है मोहित भैया, ओकर बारे में आप मन के का विचार है, हाँ, का कहना है आप? ये हमार भैया बोली, ओकर हमन बोला था। मैं मोहित भैया ल बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ कि उमन हमर अउ हमर टीम ला इतना बड़े मौका दिस हे। हमन ला साबित करे के मौका दिस और उमन के सहयोग से ही आज थिएटर में लगत हे पिक्चर हा। और जब थिएटर में देखिया तब मजा आही आपो मन ला। और आपो मन के मुंह से निकलही, का निकलही? ए दादा रे! त संगवारी हो, ये गोठ बात कैसे लगिस हवय, जरूर कमेंट करके बताहू। और मैं हूँ निवेदन करना यही चाहूँ कि 30 तारीख के जतना आपके नजदीकी सिनेमा हॉल पड़थे, वहाँ जाना है। पिछले बार सरई ला जैसे अपन मया दुलार आशीर्वाद दे हो, लगभग हाफ सेंचुरी मारने वाला रहिस हे, ए दरी हाफ सेंचुरी का, सेंचुरी मारना है, सेंचुरी। सेंचुरी भी मारना है। तो बिल्कुल आप मन तैयार रहो, कमर कस लो, एडवांस बुकिंग चालू हो गए है। देखना है ए ददा रे, ज्यादा ज्यादा मया दुलार देना है, कमेंट बॉक्स में लिखना है। जब गाना वाना सोशल मीडिया में डलत रहिथे तो वहाँ भी कमेंट करना है। साथ ही साथ फिल्म देखे के बाद में अपन रिव्यू, अपन फोटो, अपन जो भी अनुभव है साझा सोशल मीडिया के माध्यम से करना है। तो अभी के लिए बस बहुत बहुत धन्यवाद और ऐसने मया दुलार आशीर्वाद बनाए रखो। 30 तारीख के ए ददा रे।